Hello friend, Mix Naga Common Public Platform Ajbi apni khan la samne te aiba pare se age de amila video te kwa nisana ami khan itia sister Holibi ami khan la social activist Nagaland tai maki manu Holibi iman public kan karne awaz uthai thake aru nagaman karne tai जानकारी करबले लागा बिशि पब्लिक ला राइट खान की बिसार बोला के तबे सोशल एक्टिविस्ट करिगेना एकदम ভাল काम करिगेना आही थका हमाइते इতিয়া तो ताइ लगते आमी खान कोरोना लागा सीजन आसे तो कोरोना लागा केस किने का आसे ताइ लगते हुइबा पारिबले आइसे तो होली ला उपरते 2 crore defamation case by referral hospital करिगेना आमी खान सोशल मीडिया ते बिशि पाइसे और पब्लिक खान बिशि जान आसे होली भी इতিয়া किने का आसे की होइसे हुसाना मिसा आसे आपन खान के क्लियर कट अनि दिबले आमी आपन खान ला सामने दे आइसे मला सब्सक्राइबर्स और रिव्यूअर खान मोरन ब्रा वीडियो खान शेयर करिगिना पब्लिक खान के जानकारी करो बि दिबि करिगिना एक बार आपन खान के रिक्वेस्ट करि आसे तो सिस्टर होलिबी के आमी खान लोक करबा पारे आसे आमी ला प्लेटफर्म दे ताइ के आनबो पारे आसे ताइ के इतु किनिका आसे कि होइसे और किले निका आसे करिगिना किनिका इनिका होइ जाइसे इतु खान एक बार एकता दुइता आपन खान लगते जानकारी करबो दिबले आमी सिस्टर होलिबी के लइगिना प्लेटफॉर्म दे आइबो पारे आसे तो सिस्टर गवान एसना अपनी लगा ऊपर एक केस आसे कइसे तो अपन की कारणी की पुरा की होय जायगेना इनिका अपन लगा ऊपर दे रेफरल ब्रा 2 crore defamation केस कइसे तो जानिबले मन आसे मला पब्लिक और सब्सक्राइबर्स व्यूअर खान के पर कइ दिले ভাল আছে কইগেনা মই একবার রিকোয়েস্ট করে আছে थैंक यू सो मच थैंक यू अबू अपनी मन मुझे टाइम दिया करने अपनी के फर्स्ट ऑफ ऑल अपनी के और कॉमन पब्लिक प्लेटफॉर्म के आमी धन्यवाद जनासे और मूल ऊपर केस चले ऐसे कोला तो खबर तो होसा से और की केस चले ऐसे कोले तो अपनी क्वेश्चन होय तो ऐसे के होना अडिशनल डिफेमेशन केस ना ये तो चले ऐसे और इतो केस की करने कुड़ी दिशे कुछ कोले तो मूल ऊपर एने तो मैं कुन होली भी इने साइड पे तो स्टूपिड को बिकॉज़ इतो आमी ला ऊपर केस को ले को राइट भी नहीं था खाना को आमी ला गलती को भी नहीं ना ताते आमी तो जस्ट आई हैव गिवन अ प्लेटफॉर्म टू नीडी पीपल और ताइखान ला कहानी तो ऑलरेडी मनु खान रा जानिए ना थाकिसे और इतो कहानी तो ऑलरेडी मनु खान एते होते मनु खान तो सर्कुलेट करेसे तो आमी भी एज अ कंसर्न सिटीजन और इतो कहानी कि एनिका मनु लोते एनिका होइसे एनिका दुख पाइसे और एनिका करेना 6 month प्रेग्नेंट वुमन तो एनिका मंस दिगदार पा मरिसे न खबर होना तो आमी तो केस पर्सनली भी ताहान के भी जानि बोले मन थाकिसे फैमिली के भी लोक करले मन और अवेयरनेस करने ताहान प्राय एनिका इनिशिएटिव लिना मेसेज तो सर्कुलेट करिना से तो मेसेज तो बेसी मन तो लंबा कहानी भी मान नपुरि चाहिए ना तो इतो कारणे आमी तो ताहान के इतो कहानी के आमी एकता चेहरा दिबो गना ताहान के लोक करि साबो गना फैमिली लोते मिलेना ताहान ला कंफर्ट जानिए ना आमी तो ताहान ला कथा दो इतो आमी वीडियो ताहान की मेसेज लेकिन थाइसे इतो अवेयरनेस करने थाला करने आमी ताहान ला इंटरव्यू लिसे इतो इंटरव्यू ला करने इतो स्टोरी के कवर करा करने ही आमी ला पडे डिफेमेशन केस लगाइना से एंड इतो इंस्टिगेट करिसे समथिंग ना इतो भी क्योंकि कोई ना से कथा तो बेसी ताहान इतो लिखिना से लिबे इतो असे कि ओवरऑल गुडविल ताहान ला हॉस्पिटल ला गुडविल बिया होइसे बिना आमी ला पडे डिफेमेशन केस करि दिना से तो मैं एने दूसरा मानु खान के भी क्वेश्चन है तो ऐसे कि सब मानु के कॉन्स्टिट्यूशन का राइट दिना से ताहान बिया लागिसे कइसे तो ताहान प्राइवेट आमी ला पडे केस करिना से तो मैं भी तो ताहान ला तो रिएक्शन के रिस्पेक्ट करि दिएसे और की होबो कोर्ट पर फैसला करि दिबो आमी भी पीछे ना हटिबो आमी भी आमी ला साइड पर की आमी ला राइट আছে आमी ला तो हिसाब पर आमी भी ताहान के चैलेंज बैक करि আছে तो केस तो चले আছে और मलाई तो हेयरिंग थेक्से 30 डे लास्ट मंथ ना तो इतो कोर्ट पेपर आमी खान भी चैलेंज बैक करिना इतो आमी ला हेयरिंग तो 30 डे थेक्से तो दिन फैसला लगिना आमी खान टाइम एक्सटेंड करिना से केस स्टडी करिना आमी ला एडवोकेट भी केस के किना करना आगे ले जाओ सब तो इतो सब तो मिला मिली आमी एडवोकेट पर केस खान की हां को बोले से एडवोकेट खान सा से तो इतो किने का करना केस चले से मला भी अच्छा तो अपनी खान इतिहास से होली ओवर की कइसे तो हनिसे कि ता लगा ऊपर ते 2 crore defamation केस लगा तो ले तो ताइ किनका की करने इनका होइसे अपन खान तो कोइ दिसे तो केस भी जाय आसे कइसे ताइ भी पिछे तो ना हातिबो कइ आसे और इतो तो ले किनका ले कोर्ट पर ही फैसला करबले आसे कइगिना ताइ कइ दिसे तो क्लियर कट तिता तो ले तो इतिया
তে 30 তে হেৰিং থাকিছে গলো তো নেক্সট হেৰিং তুলে তো কোন দিন হ'ব কিতাপ কোৰ্টে যাবলৈ আছে ইটো কো খবৰ আছে না নাই yes bro itu mula case tu na man time magi na itu mula case tu hearing next hearing tu 29 itu month ase October na 29 ase next hearing to itu karne bhi ami apne hala prarthana bhi lage aru ki ase sorry faisla koro dibo na ami galti ase kule to moi to ready ase I will accept my mistake whatever is needed mula side pa koribo hole bi ami galti na kori na ami lopore enika আমি কে harass kura ami ke torture kura itu to isor jane aro kun itu case amila itu activities ke follow kore ase bujibo ami to galti no kori na ase bole na lebi ta hanla side te ra kina ami khan itu faisla to ami kanun late rakhi dishe isor late rakhi na ase ki hosa hobo kanun para bi amila law pore vishwas ase tahan ki thik hobo itu faisla kori dibo isor bi ami lote ase ki thik hobo isor para bi faisla kori dibo to moi itu tahan law pore is moi itu kanun law pore aur isor late rakhi dishe to na lebi ami prarthana bi lage so malla prarthana lage to moi kare itu mula case mula case cholala itu law pore prarthana kori dibi ami ki yad kori dibi na to request kore set ne hanke acha to ita gwane sanam ताकि प्रमोट करान छना ऐसे लेबि कुरबै लागि बना लोग पाया से मन भाल मन से तो ताई लगा YouTube चैनल देश से होली ला YouTube ताई चैनल खोलिना से तादे जयगिना कन भी ताई लोग भी जॉइन करबी कॉमन पब्लिक प्लेटफॉर्म ती केनिका सपोर्ट करिसे आमी दुजन तो इके ऐसे आमी कान तले तो वॉइस अगेंस्ट करप्शन আৰু পাব্লিক লাগা আওয়াজ উঠাই দিয়ালা আমি খালি এটো কৰি থাকে এটো পৰা তালা চ্যানেল দিবি জায়গিনা সাবস্ক্রাইব কৰিবি আৰু তাইলাৰ ৰিকুৱেষ্ট আপুনি খান লগতে কৈ দেন মোলা সাবস্ক্রাইবাৰ্স ভিউয়াৰ খান কিবা মই বি কবলে মন আছে প্ৰেয়াৰ ৰিকুৱেষ্ট কৰা আছে আমি খান এটো জিতিবই লাগি আছে আমি খান দেখিলা মানে কৰনা পৰা জিতিব না দিব লাগে আমি খান আৰু আমি খানি জিতিব লাগে এটো ৰাই আমি সবকে প্ৰেয়াৰ ৰিকুৱেষ্ট বি কৰা আছে আৰু সিস্টাৰ হলি বিগে প্লেটফৰ্ম দে আনবল পাৰা লাগা খুশি ওপৰতে सबके प्रेयर रिक्वेस्ट करे আছে আৰু সাপোর্ট কৰিবি কইনা এটো বি একবাৰ জনাই দি আছে আপনি দলে তো এটা তো আপনি লাগা আৰু মিডিয়া তেলে তো আজিকালি কিনিকা যাই আছে কি হৈ আছে আপনি লাগা ইউটিউব জার্নি কিনিকা যাই আছে একবাৰ জানিবলৈ মন আছে পাব্লিক খান একবাৰ কৈ দিলে ভাল থ্যাংক ইউ সো মাচ মই তো দা কাৰণে না একচুয়ালি মই তো ইটো ইউটিউবৰ হ'ব গইনা বি হলা নহয় মোৰ ইউটিউব চলাব গইনা नौकरी ना थाक्छ मन आइडिया ना और मन प्रोफेशनल भी নহয় यूट्यूबर আপনি হান কিনা प्रोफेशनल बार কৰি থাকে তো নিচিনা আমি मन प्रोफेशनल নিচিনা তো আমি না পাৰি হলিবি মই তো মোলা মেসেজ মানু তাক পুঞ্চি বলে লাগি তো হিসাব পৰা একদম আনফিল্টার্ড ড্র কি পারে এটো কৰি দি থাকে তো ইমান দিন মই একচুয়ালি মই বি একচুয়ালি সেলফ এমপ্লয়েড আছে না আৰু আমি কাম কৰি মোলা দুসৰা কাম বি বিজি থাকা কাৰণে আমি লাইক ইউটিউব তে এক্টিভিটিজ ইমান বেছি নাই হলিবি kita भी ami lagi public ke ami khana especially ami la public ami khanla naga public ke janawale munasib le do ami itu time te video upload kore aru paratu ami naga mi see use kore since ami la manu ami khanla naga manu khana ami lote bishi connect hoye se ami ke follow koribi ami ke subscribe koribi nokolibi ami ke follow nokolibi sob manu bare man moi ki mola pare morom kori di na ami ke nika follow kori na ami la kotha huni dia karne ami khanla manu khan sa manu khan sob ke dhanyawad jana ase enika hi morom kori na rakhibi aru ami bi hosa niyom chulai na isorla etu wisdom luina ভাল যিমান দিন পারবো ভাল কাম করব কারণে আমি কে ইয়াদ করে দিতে প্রার্থনা দে আর আমি তো কয়েকটা প্রফেশনাল ইউটিউবার নহয় তো আমি নাজানে এটা ইয়াং আছে পারে আছে করে আছে আর এটা টাইমতে হি আমি এটো প্ল্যাটফর্ম ইসর আমি খান কে দিয়ালা ভাল বা ইউটিলাইজ করো না পারে শিখলে তো মই পিছে রিগ্রেট করব মন নাই না তো কারণে পারা তো আমি বি এক্টিভিটিস কাম করে আছে তো হসা প্র করব দিব কারণে ইসরা কৃপা লাগে প্রার্থনা দিয়া করে দিবি এটো কমন আছে আর মই para to kiman active ho paru kuro ita to kiman active nai moi bi okay ta dole tu gwan sana tai bi public karni awas uthana na se tu apn kan sob clear korle se ita moi ekta kobole mon thaga dile tu naga manu kan ami apn kan logode kobole mon ase ami public kan logode aru ite channel de kiman ase moi kiman jon pra video sai ase apn kan je kobole mon thaga dile tu youtuber logode guilty হই যাইলে কি হই গনে ক্লিয়ার হই যায় ইটো নাগা মানুষ জানে না জানে নাগা মানুষ সব জানে হলিবি না করে লাইক
আমি কবলে মন আছে ইটো হিমাচল ৰেডিঅ হলেতো নাগা মান কি বেছি বেজাতি কৰিছে সব মান ভিডিও বনাই কিনা আপুনি তো গিলটি আছে কলি তাই বাৰ নাগা মান কে চ্যালেঞ্জ কৰি কিনে কি কৰা পৰা এৰেষ্ট কৰি কিনে কেছ তো আনি লৈছে why because তাই apology ভিডিও বনা নাই আৰু আমি গান হাৰিশ গৌৰৱ লগতে কৰিছে কেছ কৰিছে আমি গান ইটো নাগা মান কে বাহাৰ ষ্টেট পৰা ইণ্ডিয়াৰ পৰা নাগা মান কে ডিফেমেশন কৰাৰ কাৰণে আমি কেন কেছ পি কৰিছে লিবি কি হৈছে তাই এপোলজি ভিডিও বনাই দিছে ক্লিয়াৰ কাট কৰি দিছে খতম আৰু আমি গান অৰুণাচল লাইকেছটো জানে অৰুণাচল মানুহে চেনা মানুহ কোৱাবৰাহে কি কৰিছে তাইকে আনি কেনে অৰুণাচল লা কালচাৰ দেখি আছে অৰুণাচলৰ ৰুলছ এণ্ড ৰেগুলেশ্যন দেখি থাকিছে অৰুণাচল মানুহ কেনেকা আছে কৈ কেনে দেখাই দিছে আৰু শিকাই দি কেনে পঠাই দিছে being a Christian state আমি গান নাগা মানুহ গান আমি গান খ্ৰীষ্টান মানুহ আছে কৈ আৰু যদি তাই কথা তাই গলতি নাই হয় তাই সোশ্যাল এক্টিভিষ্ট আছে পাব্লিক লা জানকাৰ কাৰণে তাই ভিডিও বনাই দিছে কৈছে হইলিবি ইটো যদি গলতি থাকিলি এপোলজি ভিডিও একটা পৰা খতম হ'ব পাৰিব লাগে দুনা being a Christian হৈ কিনে আমি খ্ৰীষ্টান ষ্টেট হৈ কিনে একজন পৰা গলতি কৰিছে কইলে তো 2 crore defamation case লাগাই দিয়া তো পাব্লিক কাৰণে ইটো কি ক'ব referral pata laga upor te 2 crore defamation case lagai diala to apni kan comment section te paisa bi kila mani ami kan to dosaman gibi ingo forgive and forget kore thake aru youtube te clarification kuri dia to ki bra hoy guilty hoile apology video banai kena mentioning on that very topic aru apology kuri video banai kena subscriber viewer kan je koi dile ta je bra hi ito viral video hoy thakan mistake hoy thakan clarify kuri gina iku case na kure aru am kan youtube laga terms debi ase am kan jodi galti hole to apology video bunaba lage itu to name de ase am kan name debi hoile bi ekta hospital laga referral hospital laga video banai dia karani guilty hoy takibi sidha hoy takibi guilty hoy takibi to as a Christian itu rectify koribi nohale itu enika ase clarification deba lage to na defamation case 2 crore itu 2 crore lagai dise etu pra naga manukhan etu porte ki kobale ase comment section te dibi aru tala pathana te support kurbi tala channel te subscribe kori gena tai laga platform te bi join kori dibi koi gena holi bi yap to koi gena ase to tate subscribe kori dibi koi gena etu bi ekbar apne janai dia ase thank you so much amu thank you